आम फळे नीचो लुळे। कर्म कीकर महान हुवे? आदमी मार्केट में कीकर आवे? कई आवे तो है पर बे पाछा जावे। क्यों? मोड़ और मरोड़, इसमें गए करोड़। मोड़ और मरोड़, इसमें गए। कई मोड़ रे मांयने भचीड़ो खा खा ने मरगा, कई ई मरोड़ रे मांयने मरगा, करोड़ूं गया परा। कर्म महान कीकर हुवे? आम फळे नीचो लुळे, इरंड आकाशां जाय। ओछी संगत खर वचन, घटत घटत घट जाय। घटत घटत। आम फळे नीचो लुळे, इरंड आकाशां जाय। ओछी संगत खर वचन, घटत घटत घट जाय। आंबो मीठो क्यों हुवे? क्योंकि आंबा रो पेड़ जितो बड़ो होवे, बितो ही वो झुके। तो ओ भगवान रो ओई कहणो, भाई, आदमी कितो ही बड़ो बण जावे, लेकिन मेरे में नम्रता नहीं छोड़नी चाहिए। निमळाई में नफो घणो, करड़ाई में कांटा। करड़ाई करी रावण जी ने, राम जी काढ दिया आंटा। आंटा। अर कईयां रा निकळगा, कईयां रा बट निकळगा। के मुंजेवड़ी बट को निकळेगा, हमें गेला यां तो अच्छा चारो निकळ गया। बस मौको मिलणो चाहिए, कद मौको मिले और कद बट निकळे। तो आपणे जको झुके, वो तो हमेशा रे वास्ते सदाबहार रेवे। इरिंडियो घणो ही लंबो हुवे, पण वो झुके तो इरिंडिया री खेती भी होवे कोनी। आम फळे नीचो लुळे, इरिंड आकाशां जाय, ओछी संगत खर वचन, घटत घटत घट जाय। जाय। आदमी भले ही महान है न बीरी संगत जे खराब होगी है, तो पछे बा बीरो घणो लखपतिपणो और घणो पछे कीं काम रो कोनी। संगत का खेल है। महापुरुष ने लिखा है, डीगी पाळ, डीगी पाळ तळाब की, डीगी पाळ तळाब की न हंसलो बैठो आय। प्रीत पुराणी कारणे हंसो चुग चुग कंकर खाय। डीगी पाळ तळाब री हंसलो बैठो आय। प्रीत पुराणी कारणे हंसो चुग चुग कंकर खाय। आपरो और म्हारो प्रेम है, जद ए म्हाने ऊंचावे, म्हाने नचावे, चायां पिलावे कि वो प्रेम है। यां देखो, एक बार अणमा ताळियां बजाओ जो इतनी देर मने कंधा माथे राख्यो। बाजी 65,000 किलो रो हूं मैं। हाँ, हाँ, थे बड़ा हिम्मत आळा हो, इतनी देर झेलियो है। बहुत बहुत धन्यवाद आपका। ये आपका और हमारा स्नेह है, कोई पिछले जन्म रो कोई प्रेम आपणो बाकी रेवड़ो है, जो कोई जन्म में पूरो हो रियो है। बाकी कई लोग रात में देखो हंसे ही कोनी हाल तक। के यूं बैठे यूं। हकीकत में, मैं के देखो यूं हाल बैठे। मैं के ओ कांई है के? ओ क्यों है? इने कुण बुलायो? ओ कणाक जाई? कीरो है वो? अब कांई हुवेला? खांडा किते रुपया ले जाई? मतलब, ई विचार में रात काट देवे, खाली ई सोच में पूरी रात। हकीकत बात है, ई यूं बैठा है पर। अरे राम, थोड़ो घणो भगवान नाम रो सुन, थोड़ा हंसो, थोड़ा मुस्कुराओ, कोई हाथ नहीं हालेला, क्योंकि झुकता वही है जिसमें जान है, अकड़ना तो मुर्दे की पहचान है। पहचान है। डीगी पाळ तळाब री हंसलो बैठो आय, प्रीत पुराणी कारणे हंसो चुग चुग कंकर खाय। खाय। जिते प्रीत हुवे, बठे आदमी एक दिन कोनी, चार दिन भी रुक जावे। प्रीत सच्ची है तो, जे फॉर्मेलिटी वाली प्रीत है, फिर जूता ही बेगा पड़े। फॉर्मेलिटी वाली प्रीत में तो फिर हाथों हाथ ही जुर्मानो लागे 51 लाख। करोड़, बोली जाट हेठ। जकां री प्रीत सच्ची हुवे, भगवान सूं यदि प्रीत हुवे अर स्नेह हुवे, जद तो बठे भाटा भी खाणा पड़े, अर प्रीत नी हुवे, बठे गुलाब जामुन भी चोखा नी लागे। नी लागे। आव घणो आदर घणो, घणो नैणां में नेह, उण घर भले ही जावणो, चाहे पत्थर बरसे मेह। आव नहीं, आदर नहीं, नहीं नैणां में नेह, उण घर कदे नी जावणो, जठे हीरा बरसे मेह। वो आपरो प्रेम है, जद म्हारी भी इच्छा हुवे म्हे गावां। ने के चोळा फाड़े आए, वो आगे गावां सा। गाणो पड़े, धंधो है म्हारो। भगवान वो हंस रूपी आपां ने जीवन दियो है। महापुरुष के, जीव हंसो बण आयो तो हंसाळी चाल उड़े रे बुगलां री चालां। अरे जका भगवान हंसला बणार भेज्या रे बुगला बणे नी। म्हांका देख लो फेर बैकग्राउंड। मिनख होणो बड़ी बात नी, मिनख तो हर जगह जन्मे, पर मिनखपणो बहुत कम जगह पर जन्मे। इंसान तो जन्मे, पर इंसानियत बहुत कम जगह पर जन्मे। वो हंसलो पूरी बॉडी ने बतो मेन ऊपरलो ही है, जण गवर्नमेंट के हेलमेट लगाओ। इणमें नी कीं है जणे तो हेलमेट रो केवे। आ तो कोनी के नीचे कोई पट्टो बांधो, कोई लोह रो डब्बो लगाओ, और कोई पीतळ रो हांकळ बांधो, इरो तो कोनी केवे नी। इरो क्यों केवे कि ओ खेल, ई माथा रो जो ब्रह्मांड है ओ। ओ ब्रह्मांड गवर्नमेंट के भाई इने होळ बचार राखो। पछे भाई मोड़ा में आंटा दे दे काढे जणे फेर वो हंसलो तो रेवे कोनी, तो वो बुगलो बणे, खुद तो दुखी हुवे चुको हुवे, पाड़ोसियां ने, घर का ने, समाज ने और दुखी करे। करे। भजनलाल जी लटियाल बड़ो प्यारो भजन लिख्यो है। तो महापुरुष कह्यो है, हे म्हारा हंसला रे, क्या बात है। अरे हंसले वाली चाल। मेरी भी ताली बजा रे। अरे हंसले वाली चाल, ये बुगला री चाल छोड़। री चूंदड़ली रा चटकारा बिणजारे, चटकारा बिणजारे, आ पुराणी पड़गी चूंद, अरे चूंदड़ली रा, ए चटकारा बिणजारे। कभी ये घमंड मत करना कि हम हैं तो ही सब है। हमसे पहले भी कई लोग गए हैं और कई लोग जाने वाले हैं, सबको जाना। कोई एक जगह पर कोई स्थिर आज तक नहीं रहा है, धरती आसमान के अलावा। उस परमपिता परमात्मा की शक्ति के अलावा दुनिया में कुछ नहीं है। ये तो 4 दिन रा चटकारा है। यदि कदी घणो घमंड आ जावे नी, तो एक चक्कर शमशान रे लगा लीजो, सारी हेकड़ी बाहर निकल जाएगी। घर से निकला था मुसाफिर, दिल में कई अरमान थे। एक तरफ थी झाड़ियां, एक तरफ शमशान थे। चलते चलते ठोकर लगी हड्डी के, हड्डी के ये बयान थे। ए चलने वाले मुसाफिर, संभल कर चल, हम भी तो कभी इंसान थे। कभी अपने आप के ऊपर कभी घमंड मत करना। ये 4 दिन रा चटकारा, हेर जाओ तो वारा नहीं लागेला। ताली के साथ में। ए थारी रे चूंदड़ली रा, ए चटकारा बिणजारे, ए चटकारा बिणजारे, ए पुराणी पड़गी चूंद, पुराणी पड़गी चूंद, पुराणी पड़गी चूंद, चूंद, चूंद।